श्रीगणेशाय नमः। ॐ वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः। ॐ सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणीं विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा। ॐ सर्वबाधा विनिर्मुक्तो धनधान्य सुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते। ॐ वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। ॐ राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम वरानने। ॐ मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। ॐ दीपज्योतिः परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनः दीपो हरतु मे पापं दीपज्योतिर्नमोऽस्तुते। ॐ शुभं करोति कल्याणं आरोग्यं धनसम्पदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योति नमोऽस्तुते। ॐ सर्वेऽपि सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामयः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। ॐ अस्तो मा सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्युर्मा अमृतं गमय। ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः। श्रीगणेशाय नमः। ॐ तत्सदिति निर्देशं जगज्जन्मादिकारणम् अनन्तकल्याणगुणं वन्दे श्रीवेङ्कटेश्वरं। नतामरशिरोरत्नं श्रीयुत श्रीपदाम्बुजं प्रावृषेण घनश्यामं वन्दे श्रीवेङ्कटेश्वरं। मोहादिषडरिव्यूह गृहकुलमहार्णवे मज्जतां तरणिं नृणां वन्दे श्रीवेङ्कटेश्वरं। नाथं त्रिजगताम् एकं साधुरक्षणदीक्षितं श्रीशेषशैलमध्यस्थं वन्दे श्रीवेङ्कटेश्वरं। राजद्राजीवपत्र श्रीमदलोचनमोचनं मन्दहासलसद्वक्त्रं वन्दे श्रीवेङ्कटेश्वरं। यन्मुखेन्दुस्मितज्योत्स्ना भूयसीं तमसां ततिं विधुनोति प्रपन्नानां वन्दे श्रीवेङ्कटेश्वरं। नान्तस्य कस्यचिद्वाक्यं शब्दस्यानन्यवाचिनः ब्रह्मरुद्रेन्द्रजनकं वन्दे श्रीवेङ्कटेश्वरं। यद्वक्षस्थलमध्यस्य भाति श्रीरणपायिनी तडिल्लेखे वा भ्रामध्ये वन्दे श्रीवेङ्कटेश्वरं। वेङ्कटेशाष्टकमिदं नरकण्ठीरवोदितं यः पठेत् सततं भक्त्या तस्मै विष्णुः प्रसीदति। श्रीगणेशाय नमः। ॐ नमः प्रणवार्थार्थ स्थूलसूक्ष्माक्षराक्षर व्यक्ताव्यक्तकलातीत ओङ्काराय नमो नमः। ॐ नमो देवादिदेवाय देहसंचारहेतवे दैत्यसङ्घविनाशाय नकाराय नमो नमः। मोहनं विश्वरूपं च शिष्टाचारसुपोषितं मोहविध्वंसकं वन्दे मोकाराय नमो नमः। नारायणाय नव्याय नरसिंहाय नामिने नादाय नादिने तुभ्यं नाकाराय नमो नमः। ॐ रामचन्द्रो रघुपतिं पित्राज्ञापरिपालकं कौसल्यातनयं वन्दे राकाराय नमो नमः। ॐ यज्ञाय यज्ञगम्याय यज्ञरक्षाकराय च यज्ञाङ्गरूपिणे तुभ्यं यकाराय नमो नमः। ॐ ऋणाकारं लोकविख्यातं नानाजन्मफलप्रदं नानाभीष्टप्रदं वन्दे ऋणाकाराय नमो नमः। यज्ञकर्त्रे यज्ञभर्त्रे यज्ञरूपाय ते नमः। सुज्ञानगोचरायास्तु यकाराय नमो नमः। ओङ्कारमन्त्रसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं तस्मै ओङ्काराय नमो नमः। ॐ नारायणः परं ब्रह्म नारायणः परं तपः नारायणः परो देवः सर्वं
नारायणः सदा।